जमाला तुझे पीऊ के माओ दिलावर खान मारे छॾियो। न बेगर तो तव्हांजो जहिड़ो त जमाल सां हुयो, पर तव्हां बाबा खे मारे जिंदगीअ सां अहिड़ो कलूर कयो आहे जंहिंजो हिसाब तव्हांजे पूरे खानदान खां वठंदुसि, पूरे खानदान खां वठंदुसि। दिलावर बुस्तलनि वांगुरु पुठी ॾेई भॼी अरे जेकर जवान हुजी आहे न सीने ते गोलियूं खई आहे, सीने ते। तू मुझे जुल्म छो कयो? अगर मुका पंजा कसणा है तो मुके जिंदा छो छड़ी? मां तना दुनिया में तना केड़ा भी दुस जलाल वो अकेलो नहीं, मां जो है जमाल तुस बाबा मुके अकेलो चले जमाल। बस जलाल बस, अल्लाह जे लिखे के केर बि ठारे नाहे सघंदो यार। न जमाल ई खुदा जो कयल न पर वॾे रे पारां मकान जो दिलावर जो कयल ॾाढो आहे। हाणे बेराम ॾाढ न हलंदो, दिलावर बि पाण खे बेले जो शीं सॾाईंदो आहे। अॼु कुते वांगुरु भॼी वियो, पर हिननि ॿिन्ही जो नाम निशान मां मिटाईंदुसि। इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे। जॾहिं सभु सहारा छॾे वेंदा आहिनि तॾहिं ही सहारो थींदो आहे हथियार। तव्हां सही चओ था, जंहिंजे हथ में हथियार तुंहिंजा उनजी गुलाम आहे, गुलाम। याद कर जलाल,
मूं तोखे चयो हो न, जंहिंजे हथ में ही हथियार आहे, ये पूरी दुनिया उनजी गुलाम आहे, गुलाम। मूंखे ॾे हथियार, त पोइ ही वठ हथियार ऐं मिटाए छॾ दुश्मननि जो नाम ऐं निशान। बाबा, अॼु मां तुंहिंजे कबर ते कसम खणां थो, अॼु खां पोइ दुश्मननि खे ज़िंदा न छॾींदुमि, छो त जलाल अॼु खां पोइ दुश्मन कंदो हिलाल। केदार कादिर खान तूं नथो बची सघे जमात, इन्ही कब्रिस्तान में कबर जेकॾहिं तुंहिंजो लाश इन कब्रिस्तान में न दफ़नायुमि त मुंहिंजो नालो बि जमाल खान नाहे, मुंहिंजो नालो जमाल। अॼु तुंहिंजी ज़िंदगी ख़तम थी वई, छो त जलाल दुश्मन कंदो आहे हिलाल। नवींदे सूबेदार अचे थी, देर संभाल रे। मूं तोखे चयो हो न, जेकॾहिं तुंहिंजी कबर हिन कब्रिस्तान में न ठाहियमि त मुंहिंजो नालो बि जमाल नाहे। वॾेरा, हिन कमीणे जो मौत ॾिसी सम्झी वञजांइ त तो बेग़ैरत जो कहिड़ो असर कंदुसि, कहिड़ो असर कंदुसि। तव्हां ये प्यार वारी निगाहूं खणी त ॾिसो, मां मरी वियो।
इल्जाम जी परवाह ना आहे। भले तू मूंखे सज़ाए मौत ॾेई छॾ, पर उन खां पहिरियां मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। राज़ो, मां तोसां प्यार कंदो आहियां।
केॾो ज़ालिम आहे नेठ आलम खान खे माराए छॾियईं। पता गरीब मरन था, असां गरीबन जो केड़ो कसूर आ? तव्हांजो इहो कसूर आ, तव्हीं बेकसूर आहियो, बेकसूर। शौकत खान तव्हां तो मुंहिंजे घरां निकिरी वञ, न त कुत्ते जी मौत मारींदो साईं। वाह वाड़े गैरतमंद, छा बिल्ली छा जुलाब। कुत्ते जे मौत त मां तोखे मारींदुसि। वैसे हिन घणो कुझु ॻाल्हाया कयोसि ज़बरदस्त। अडेरा असां आखिर तुंहिंजो छा बिगाड़ियो आ? बिगाड़ियो तव्हां असांजो घणो कुझु आहे, हाणे असीं बिगाड़ींदासीं तव्हांजो घणो कुझु ऐं तव्हांजूं इज़तूं। जॾहिं बि इंसान खे मथे में कीड़ा पुॼी वेंदा आहिनि न, उहो गंदो थी मरंदो आहे, गंदो थी। अरे छोरा तव्हां रेस जे अॻियां एॾा मथो हणो था। रेस असां गरीब आहियूं, असां ते रहम कयो। दिल त चए थी राम कयूं, राम असां सिखिया ई कोन। तव्हां अॼु मरंदव तव्हां सभु, छा त शौकत खान शिकारिया। तव्हां अॼु मरंदव तव्हां सभु। शौकत खान इनके बारे रहना खड़ी हो। जलाला जलाला पंहिंजी नाज़ुक को मुंहुं मोड़ाईंदो। जलाला मां तोसां मिलण आई आहियां ऐं तोखे ॾिसण आई आहियां। जलाला मां तोसां प्यार कंदी आहियां। नाज़ो जॾहिं दिलि हुई तॾहिं तूं कोन हुई, जॾहिं तूं आई आहीं तॾहिं दिलि कोन हुई। जलाला ईअं न चओ, मां तोखां सवा मरी वेंदसि। न नाज़ो न, केरु कंहिं लाइ नाहे मरंदो। ॾिस कल्ह जेकी मूंसां गॾु हुया अॼु उहे मूंसां गॾु न आहिनि, पोइ बि मां ज़िंदा आहियां। मां तोखां सवा मरी वेंदसि। मूंखे ख़बर आहे जेतिरो तूं मूंसां प्यार कंदो आहे दुनिया में कोई नाहे कंदो। तूं हिकु दफ़ो मूंसां अखियूं अखियुनि में मिलाए चओ तूं मूंसां प्यार कंदो आहे या न। नाज़ो तूं सम्झे छो थी, मुंहिंजे दिलि में मोहबत न पर हिकु इंतकाम जी बाहि आहे जेका तुंहिंजे घर खे साड़े राख करे छॾींदी। पोइ बि तूं मूंसां प्यार कंदे? हाँ पोइ बि मां तोसां मोहबत कंदसि। जेतिरो ज़ुल्म उन्हनि तोसां कयो आहे तोखे बि ओतिरो हक़ आहे। तूं बि भले उन्हनि खां बदिलो वठ पर मूंखे जॾहिं न वञ। नाज़ो जॾहिं पंहिंजा साथ छॾींदा आहिनि त ही दिलि ज़रा ज़रा थी विखरी वेंदी आहे ऐं टुकड़नि खे समेटणु सवलो न आहे। तूं विसारे छॾ त जलाल ऐं तुंहिंजी का मुलाक़ात बि थी हुई। भला उहे तुंहिंजा ख़्वाब उहा मोहबत सभु मां विसारे छॾिया। मूंखे मोहबत सिखाइण वारा हाणे चए थो मुंहिंजी दुनिया मां हली वञ। हा हली वञ, छो त मां तुंहिंजे घर वारनि खे ज़िंदा न छॾींदुसि। ऐं ॿुध, आइंदा मूंसां मिलण जी कोशिशि न कजांइ, ईअं न थिए त जलाल जी बाहि में तूं बि सड़ी वञे। तुंहिंजी बाहि में सड़ण मूंखे क़बूल आहे, तोखे छॾण मुंहिंजे वस में न आहे। नाज़ो मां चाहियां थो हली वञे हितां। मां चाहियां थो तूं पंहिंजी ज़िंदगी वञी सुख सां गुज़ार, छो त मां कहिड़े टाइम बि गोली जो शिकार थी सघां थो। न जलाल, मुंहिंजो मरण बि तोसां आहे, जीअण बि तोसां आहे।
वॾा जलाल पंहिंजे लाइ ख़तरनाक थी सघे थो उनजे लाइ कुझु सोचो। गुलज़ार तूं त को यार चरियो आहीं। जमाल जहिड़ो पहाड़ माण्हू बि असांजो कुझु न करे सघियो। जलाल छा कंदो? इहो अरमान हमेशह मुंहिंजे दिलि में रहंदो। इहो अरमान जलाल जे मौत सां पूरो थींदो। हा, जलाल जो मौत मुंहिंजी गोली सां थींदो। वॾा बाराम खान जा बि रस्ता हर पासे जा खुली विया। गुलज़ार बाराम खान असांजो यार आहे, लेकिन दिलावर यारनि जो यार आहे। खुदा जे वास्ते छॾियो। सोना साईं, असीं त तोखे छॾियूं, पर पोइ असांजो छा थींदो? कुझु बि न थींदो। जेको थींदो शौक़त खैर सां थींदो। असां ग़रीबनि वटि इज़त ई सभु कुझु हूंदी आहे। जेकॾहिं मूं वटि इज़त न रही त मां मरी वेंदसि। रेसर मरण तुंहिंजे मुक़दर में आहे, पर असांजी तमन्ना पूरी कंदी। हाणे ख़ुदा जे कहर खां ॾियो। ख़ुदा जी लट बे आवाज़ अथव। खुदा जो कार त तुंहिंजे मथां आहे, जिन्ही खे केर बि नथो टारे। खाना खे लाहे छॾिणो, लाहे छॾिणो। ए छोकरी, मुंहिंजो नालो मस्त अथई, ज़ुबान बंदि रख, न त मस्त थींदी ज़बरदस्त। अरे तू मस्त आहीं? तू मस्त लाल कलंदर शहबाज आहे। तू तो शैतान आहे, शैतान। अरे खुदा जे कहर खां ॾिजे। खुदा के मथे छा जवाब ॾींदे? और तुंहिंजी मां दलाली कंदोसि। खामोश, जेतिरो खामोश थी, जो तुंहिंजे पेरनि जी मिट्टी बि तुंहिंजो आवाज़ न ॿुधे। अॼु तुंहिंजी इज़त तार तार थींदी, तार तार। जंहिंजी इज़त अलाह रखे, तंहिंखे तो जहिड़ो शैतान छा थो करे सघे? तूं जलाल मरण लाइ तार थी ॾे। जिंदगी में पहिरियों दफ़ो कमु भलो कयो आहे। अरे ना ताकत कर। आज तो कैसे दाना चली दो, मैं चले दो। ताकत खान, बस अनाथ मानन जा घर बर्बाद किया।
अरे ताकत तुले मुझे खबर पड़ी तो जलाल जो जुल्म चाहे पर मौत तो के मारी तुमने बस आराम खाने के वजह से जलाल अफसर खाने के वजह हुआ अब कैसे डाले आज तारे कैसे करेंगे पुलिस आज चलो माफ कर मुझे माफ कर ना हो ना तुझे माफ न करना हो ना तब ऐसे के माफ किए तो दो और माँ तो हमारी दुख में बाराम खान के चलाल सच्चू ने कंदवा हिलाल असगर खान के लाश माता ने तो करे मुकुंद तो करे बस तो सफर खत्म किए तो अच्छा समझो बात क्या आसान मार के माफ कर बना ले मुझे माफ कर कैसे माफ कया सच माफ करने में कोई शर्त थे तो मुझे पीर मुझे जिंदा वापस कर जिंदा वापस न तो कर सके तो मिलने पे दो ओके हाँ तो मिलने पे दो तो जलाल दुश्मन कंदो हिलाल शाबाश जलाल शाबाश अज मुझे यकीन थियो कि तू वाकई बहादुर बाई दिलेर बाई अब जमाल जो रत कदें वारो कम करे ही वडेरे जो हाल अमीना कदाई तव्हां सुधरंदो वो भी कदाई दो जॾहिं ग़रीबनि ते ज़ुल्म करण बंदि कंदो पर जेकॾहिं तव्हां ज़ुल्म कंदा रहंदो त असां ही हथियार खणी तव्हांजो ख़ानदान खत्म कंदा रहंदासीं कंदा रहंदासीं कंदा रहंदासीं कंदा रहंदासीं हाँ इन कमीने के मैं उते ही मारे सघोसि हेरे इन लाइ आंदो
जे हिन खे तड़पाए मारणो आहे जे मिनतू करे जिंदगी लाइ न पर मौत करे छो त जलाल दुश्मन कंदो आहे हिलाल जलाल तुंहिंजी इहा ख्वाहिश मां ज़रूर पूरी कंदुसि हिन कमीने खे अहिड़ो त इबरतनाक मौत मारींदुसि जो अॼु ताईं न कंहिं ॿुधो हूंदो न ई वरी कंहिं ॾिठो हूंदो खैर ताए ये हाल लगे क्या खैर ना है खैर ना पंहिंजे भास कर खान के जलाल अगवा करे वियो आहे उनखे बचाया था न त जलाल उनखे मारे छॾींदो था मारे छॾींदो जलाल ओ मुझे भाग के अगवा करे बाजी मौत की आवाज न आए तो के खबर ना है तो मुझे नालो बाराम खान है बाराम खान बाहर जो वो चलो है ये से कसा कुछ अच्छा कुछ सही होता है शुक्र खान जलाल की ताकत ना है जो मुझे भाग है मारे नहीं खुदा से मलाइकन की ताकत है जो मुझे भाजो साफ कढन अदा एतिरो फ़कुर न कर इंसान आहिनि ख़ुदा जी लट बेआवाज़ थी चवंदा आहिनि जहिड़ी करणी तहिड़ी भरणी जेतिरो जलाल सां तव्हां ज़ुल्म कयो आहे ओतिरो तव्हां सां ज़ुल्म त हो कंदो ई हलो थे चलते हैं न तो मैं विसार न छड़िया तू मुझी भेण आई अरे तो कमदार ओ कमदार जी बोतार बड़ा और जलाल के सरी पेच आदर सही